कराची जी निजी अस्पताल की इंतज़ामिया मुबाइना तौर ते गिफ़लत कंदे ऐं रक़म जमे न कराइण सबबु हिकु जेका नौजवान नारी हुई नाज़िया सोलंगी उनजो इलाजु न कयो वारसनि जो चवणु आहे त इस्पताल पा इंतज़ामिया पारां पैसा जमे न करणु सबबु इलाजु न थियो जंहिं जे सबबु जेका नाज़िया जी हयाती हुई उहा विञाइजी वई नाज़िया फोत थी वई अठ ॾींहं में पेश आयल वाकिअ सबबु जेके वारिस आहिनि उहे अञा ताईं सरापा एतिजाज भरियल आहिनि हिन वक़्तु प्रेस क्लब कराची वारो एतिजाज कंदड़ नाज़िया सोलंगी जा वालदेन छा था चवनि खे

फस्ट एड न कयूं माना कुझु बि न कयूं वेचारी हिकु कलाकु चालीह मिन्ट तड़पंदी रही वरी एंबुलेंस खे हिननि फोन कई उहो बि माना टेम असांजो ज़ाया थी वियो असां जीअं ट्रामा सेंटर वियासीं हुननि चयो माना वेचारी माना हे क़ौम में हली वई आहे हिनजो इलाजु हाणे मुश्किल बची सघे हाणे बि ॼण आख़िरी आहे वेचारी जो टेम त असां इहो ई मुतालबो आहे त असां सां ना इंसाफ़ी न थिए नाइंसाफ़ी असांखे इंसाफ़ खपे

ऐं सिर्फ़ु कानून ठाहे माण्हुनि सां धोको करे रहिया आहिनि इहो ई त अलमियो आहे असांजी मजमूई तौर ते सिंध सरकार जो त असां वटि जेके बि सरकारी अस्पतालूं आहिनि तव्हां उते वञी ॾिसो त कोस घर बणजी विया आहिनि उन्हनि में का बि सहुलियत मौजूदु नाहे ग़रीब गुरबो जेको माण्हू आहे उहो दरबदर थिए थो वक़्त ते उन्हनि खे दवाऊं मुयसरु न आहिनि हमिलो मुकमिल न आहे मेडिकल स्टाफ जेको आहे उनजी खोट आहे डॉक्टरनि जी खोट आहे त असां सम्झूं था त सिंध गवर्नमेंट जी जेका इहा लापरवाही आहे उनजे करे केतिरा ई अहिड़ा वाकिया जेके नाज़िया सोलंगी सां वाक़ियो थियो आहे अहिड़ो रून मां थिए थो मजबूरनि माण्हू जेको प्राइवेट अस्पतालुनि जेके गरियूं फीसूं भरण जे बावजूदि ॾेई वञनि था ऐं अशर इहो आहे त असांजा माण्हू तड़पी तड़पी जान ॾियनि था पर उन्हनि सां को बि इंसानु नथो पियो वञे सभिनि खां भली खिलणी छोकिरी हुई अस्पताल वारनि जी लापराई वजह सां उहा हली वई उन्हनि सही इलाजु न कयो टाइम ते हुनखे टिपन न ॾिनऊं असां हुकूमत सां अपील था कयूं त नाज़िया खे इंसाफ़ ॾिनो वञे कराची जी नायल सबबु सोलंकी जे